तोर जवानी। संडास का पानी निकल गया रे। आज बाटा भाई का तेल निकलेगा। नमस्कार संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। फिर से आप मन के एक नवा वीडियो में स्वागत हे। अउ आज की वीडियो हवय नितेश कॉमेडियन भैया के, और ओकर चैनल नितेश कॉमेडियन से लिए गए हे। और चैनल वीडियो के नाम हे डौकी डौका के झगड़ा 2। पहली वीडियो एकर जो डौकी डौका के झगड़ा पार्ट 1 बनाए रहे, आप मन मोर चैनल में जाके देख सकत हव, नीचे डिस्क्रिप्शन में मिल जाही। एकर ओरिजिनल वीडियो के लिंक डिस्क्रिप्शन में मिल जाही, आप मन लिंक जाके एक बार देख लव। तो चला कॉमेडी ला स्टार्ट करथन, देखथन बहुत ही ज्यादा कॉमेडी ला। वाह, एंट्री खतरनाक रथे एकर। एती अभी अपने को आंटी फेंका गया हो। अल्लाह माफ करे, गोबर में गिर गया। रगड़ो मत करो, रहने दो। सुन ना जी, आज घर में मछरी सब्जी बनाबे। हाँ, मैं नहीं बनाऊँ, परन दिन कुकरी बनाए रहे हो, अब्बड़ अकन खाए रहेस। कहाँ? दुए पीस तो खाए रहे हूँ। अउ वो दो पीस के संग में तीन बांगा भात ला बोजे रहेस, तेला भुला गेस। हाँ, ते तो डौका टैलेंट हे ना। टैलेंट वैलेंट कुछ नहीं हे, तोर शरीर बइला भैंसा बरोबर हे। अउ जब तैं घर आथस ना, त हमर लइका मन तोला देख के कहिथे, "सांड पापा आगे, सांड पापा आगे" कहिके। का? अरे आगे देख, आगे। टंगा, ए। हम तो गए मास्टर, हम तो गए। गजब गजब एक्शन होथे एकरा। अबे ते कोन अस? मोर बाई कहाँ हे? अरे वो गाड़ी ल कूद के अपन माँ के पाँव परे ल गे हे। अबे मोर डौकी के माँ 10 साल पहले निपट गे हे। हाँ, ते धरती हमारी माँ हरे ना, तो ओकरो माँ हरे। अउ गाड़ी बैठे बैठे ओकर भावना जाग गे, त गाड़ी ल कूद के पाँव परे ल गिस हे। अउ वो तो अच्छा हे कि छत ऊपर रहिथे त ओकर भावना नहीं जागे, नहीं तो ऊपर ले कूदतिस ना, त नीचे के माँ के जगह म ना ऊपर के माँ तीर मिल जतिस। ए, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोज। ए दे यार। रोगहा मोर डौका थोथना गोबर बरोबर हे, लेकिन सरकारी नौकरी वाला कहिके चूम लेथंव। तेकर मतलब ते मोला सहीच के गोबर चुआबे? आपके नाक के नथुने फूल रहे हैं। ए, कोई निशाना हे? चड्डी पहने। ए, जब मैं निशाना लगाथों ना, तो 40-50 किलोमीटर दूरिहा आदमी के छाती में गोली लगथे। कैसे? अच्छा। अरे, मैं आदमी के तीर में जाके गोली मारथों ना। अच्छा। मोर दादा भेजे यहाँ। तूने जलती हुई आग में हाथ डाला है। हाथ डाला है। ए, वो लेडीज हरे, ओकर ऊपर हाथ नहीं उठा सकत। तैं तो लेंडा सरस ना, तोर ऊपर तो उठा सकत। लेंडा। तो जेला पान तेला भका भक दे देन। भका भक दे देन। वाह जी, कई मस्त डांस करथस, मोर शादी में तिही छक्का डांस करबे हई। छक्का। चला, तू सिखोत है। टूरी पान ठेला वाली दिल म समाए, मोहनी बुट्टी डार के का पान। अरे दादा रे, बड़े एक जन। बड़े रुक। एक खूंखार चूहा ला मार के ते कानून ला अपन हाथ में मत ले। एला तो मैं मारहूं, भले ही मोला फांसी क्यों ना हो जाए। नदिया कस पानी तोर जवानी। ए, तो संडास का पानी निकल गया रे। कैसे हो? अइसने कूद के चूहा ल कोन मारथे? कोन मारथे? मैं मारथंव। हमन खानदानी टैलेंटेड हन। मोर दाई ह ना एक ठो मच्छर ला मारे बर टाइम बम लगा दे रहिसे, फेर तुरंत मर गे। मच्छर ह? नहीं, मोर दाई ह। काबर कि मच्छर ओकरे गोड़ में बैठे रहिस ना, बिचारी अपने ऊपर बम लगा के फूट गे। छोटी बच्ची हो क्या? तैं ओतके किथस, मोर खानदान म ना मोर दाई बचपन ले भोभली रहिसे, तेन ह अपन दांत म ना बुलडोजर ला रोके रहिसे। वो कैसे? अरे ड्राइवर ला किटकिटा के चाप दे रहिसे अउ किहिस, "इही में रोक भड़वा।" अतना टैलेंटेड इंसान के साथ मोला नहीं रहना हे दादा। मैं वैज्ञानिक वैज्ञानिक बन जाहूं ता मोला तोर से अलग रहना हे बस। ऐसे? कैसे? खटिया दो हो गया ना अलग? ए भोजपुरी पिक्चर के ओमपुरी। थोड़ा आराम कर लिया जाए। आरामदायक है। मर्दों का नाम खराब कर दिया। मोर बाटा खटिया। अपन खुद भर के पी ले। भगवान कसम, मुझे गुस्सा नहीं आ रहा है। कसम खा। खुद बना अउ खुद खा। खुद खा। तो गाछ कहूँ तब पता चलही सारा। खुद ला अउ खुद खा। मैं चल खा। देखे, एक मुट्ठा मिर्चा खाइस ना, त चीरत भगिस हे। अउ हमला देख, 8-10 किलो मिर्चा खा लेथन ना, तभो ले चिंव ले नी करन। बात अलग हे कि अगले दिन बिहनिया कन ना, पाछू डहर ले आगी फेंकथे। काम वाली बाई लाई है। ओके। अरे, अरे, तेरी माँ ने तुझे जन्म क्यों दिया? थू। क्या बोरिंग करे लगत हे। देखने वालों ने क्या क्या नहीं देखा होगा, मेरा दावा है कि तुझसा नहीं हमारे कलेजे के ऊपर बिच्छू काट गया है। ठंडा कर, अपना भेजा ठंडा कर। नाक काट के लिख ला। इसलिए बनाई है। अइसने चिराय फटे रोटी कोन बनाथे? अरे मैं फैशनेबल आदमी भाई, जब चिराय फटे वाला जींस पहिर सकथों, तो चिराय फटे वाला रोटी काबर नहीं खा सकूं? और वैसे भी आज से 150 साल पहली जब मैं 3 महीना के रहेंव ना, तो अइसने चिराय फटा रोटी खा के गोदी खने ल गे रहेंव। 1 घंटा में चार ठे तरिया ल खन देंव। अरे ददा रे, इतना पावर? पावर नहीं पगली, जेसीबी में खने हंव ना। साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं हम। रोटी तो बनिस नहीं है, साग ला खा लेथंव। पताल के चटनी, चीला गोल। ओके। साग तक गंवा जाथे। ये का हे? अब तैं करके देखा बेटा। अबे सीधा करके ज्यादा हवा में उड़ मत। अच्छा, ये आ गया। अभी देख तोर भाई उल्टा पलाटी करके दिखावत हे। चल। मोर गोलू ह कमाल करही, मोर गोलू ह कमाल करही, मोर गोलू ह कमाल। पूरा सबके लिए फंसा के ते बड़ा अजीब आदमी हस यार। मैं तोर तीर अपन समस्या के समाधान ले बर आए हंव अउ ते मोला मारत हस। अरे भाई, जियत ले समस्या, मरे के बाद का समस्या यार? तेकर सेती तोला जान से मारत रहेंव। अबे आंखें फाड़ फाड़ कर क्या देख रहा है बे? लेकिन ते सही कहेस यार, मरे के बाद कहीं समस्या की रहे। मस्त यमराज तीर पतली कमरिया में रील्स बना, अउ कहूँ तोर ज्यादा सुरता आही ना, तो तुहू ल एक ठा ट्रक में ठोकवा के मरवा दूहूँ अउ सीधा अपने तीर बुला लूहूँ। तोर से अब्बड़ मया करथंव पगला। चुप बे, का हो गे तेला बता। अरे भाई, मोर डौकी मोर तीर ले नाराज हो गे यार, मोला खाए पिए बर नहीं देथे। ओकर चलते ना मोर 400-500 किलो वजन कम हो गे। ओला कैसे बनाना तेला बता। एक काम कर, ओला मीठा खिला, वो मान जाही। हव, मोला गिरा रहे तेकर। कॉमेडी पिक्चर के थकेले जोकर लोग। संगवारी हो, आज मैं बहुत खुश हूँ, काबर कि मोर डौकी मइके चल दिस। अब तो फुल पार्टी करूँ, लेकिन ओकर से पहली फटाका फोड़ूँ। इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज। लेकिन किंतु परंतु बंधु। साले ला उम्मत कम हे यार। बेबी, ये तोर बर केक लाए हंव। तोर बर मया लागे रे मोर पाके जामना, तोर बर मया लागे रे। आज बाटा भाई का तेल निकलेगा। हमारे इलाके के कुत्तों में बीमारी फैली हुई है। गजब, गजब। क्या मस्त ब्लास्टिंग केक खवाए हस। ब्लास्टिंग केक। हाँ, तो तैं अतके कहिथस पगली, मोर दोस्त के बर्थडे म ना ओकर केक में सांप घुसर गे रिहिसे, तो जिंदगी में पहली बार हमन असोढ़िया फ्लेवर केक खाए हन। अउ केक ला खाए के बाद मोर दोस्त किहिस, कांटा लगा कहिके। त कांटा के पता नहीं, लेकिन हमन स्टेटस जरूर लगाए हन, भगवान ओकर आत्मा शांति दे कहिके। अच्छा है तेरा डाइट जोक। अच्छा, करंट हो गया। पापा। अच्छा कर ससुर जी। पापा है। आनंद रहो। भारी अकेला अकेला केक खावत हव बेटा, महू ल एकाध पीस खवा देतेस। हव। बने लगिस पापा। बोकरा छेरी। लेवा तुमन हाथ गोड़ धो के आवा, मैं चाय बनात हूँ। तोर बिंदिया हो गे रे मोर जान, गजब लागे तोर मुस्कान। मार दिस। काबर मार दिस? अच्छा, वो पार्ट है, नेक्स्ट पार्ट कमिंग सून। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस कमेंट बॉक्स में बताओ यार। तो संगवारी हो, वीडियो आप मन ला कैसे लगिस, आप मन कमेंट बॉक्स में बताओ, वीडियो ला लाइक करहू। और लास्ट में तो थोड़ा एकदम इमोशनल ला दिस। तो नेक्स्ट पार्ट आप मन ला जैसे जस्ट आही तो आप मन ला देखे बर मिल जही। तो मिलबो अगले वीडियो में, वीडियो शेयर कर दहा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।